ये जागा पर आये। अजन कतो आदमी कमाय छ, कसेन कन कतो तांडेन दी जाय छ, वो दी मुख्य तुल वो नायकला जाय छ। तांडो सारी मोड़ी छ, तांडो मट्ट मातो तो नावड़ेज नी, पण कसेन कतो बलाय के ताणे मुख्य तुल आप फोन के, फोन लग मेले ते एक एक तांडो माझ वो दी जाय छ। माळा घाल मेले तो कोण 1000, 2-3 हजार आदमी। ओमा आज आयो तो भी आते नावड़तेस कोनी आते नहीं। जर खाली ये संदेश पुचावाळ छ, आपण टीव्ही 9, आपण 7 टीव्ही, सीनू नायक, रवि स्वामी श्री, हानूच ये तांडून से समाचार के ताणी ये तांडून एक करेवाळ आज आता बेटी वेरे कोण पेदा म्हणतोच। आज सारी समाजेन करेवाळ जर खाली अन अजे आज अतरा संत कर्नाटक, महाराष्ट्र, आज ने एक घी बण मेले जको। झेंडीरी कतरी कतरी चोटे लागी, ये लाखों झेंडीरी चोटे लागी जना एक नूणी मणी छ, अन वो तपाया जना घी बणो छ, भगवानेर चरणेन आयो छ। जो आते ने भगवानेर कतरी कतरी तकलीफ उठे, ये कतरा कतरा तकलीफ उठाताणी, वेला करताणी, झाड जंगले मा भाटा ठोकरे मा वेला करताणी, खाणो मळो तो खाते, न मळो तो भूखे भी सुते, कती हात कोनी मांडे जो, आय जको मार संत से, आज घी बनाना ना, ये आश्रम में आप बैठे जको मसीन सिर नवाताणी धन्य। कसेन कतो, अब आपणेन मग काही घण वेळा कोनी, टाइम जादा वेगी, भूक लागरी, तो माई खोजारेच के ताणी माई माई मसल रे थोडा थोडा लोक। जरगाली, कसेन गण कतो, ई मोको आपणेन भगवानेर कृपाती मळो छ, आपणी एक जागार कोनी। मन एक मनका सपने मा आती, 2 महिना रांगे बापू, रामराव बापू आतो, आन को तो काई पुरीची को हाई केले नानू सुतो, तो बापू आताणी, मैं बालू नायकेन होटले मा को, मन रात बापू आताणी हानो को बालू भी आपको। का मिले बिचारा, का मिले राम कलागो। भगवानेर गुरुची, रामराव बापू गुरुची काय को हाई करे, रोले ताणी मन, अने डगरी आय तुको रात ताणी, आन भळताणी, काका बिचारा का मिले राम कलागो के ताणी मन कोई हती पकड़ी। भगवान ने करताणी जो आज आपण कत्तो हुए, कैन कुणसो तांडो, कुणसो गाम, कुणसो मलक, कुणसो मंडल, कुणसो जिल्हा। आज कते एक 200-400 किलोमीटर ती आताणी, आणि एक पाले हेट बेटे चागतो, आपण सेवा भायार कुळेर माई काई काई भी वेते विया, ओर सोते मा चाले विया। कोई गावडी भी when or दूध पराय विया, कुतराई when or घरे कावली बेटे विया, बिल्ली वेताणी ओर घरे काई भी कावली किदे विया। जना आजेन ओर भोग लगाताणी आज एक पाले हेट आपण बेटेचा आपण घणो मोटो धन्य छ केताणी ये जाती मा हुए जे। म तमेन केतो वो, आज मरी करताणी, आज तम कते कते ती आताणी, ये जागा पर आन बेटे कोण, आपणेन, ये समाजेन, आज कसे कतो एक जाग बेट रेताणी, अब बापू को तो, मैं एक 22-23 आदमी ती तैयार कीदो, आज 4000 आदमी। आज एक बेटा एक बापेर बात मानरो कोनी, एक बेटी एक माहेर बात मानरी कोनी। आज गावडी बेटा पाणी देखिया रे डोडीन जातो तो कोरी बा मन काम छ जाताणी ना तू जान देखिया कन डोकरान केरो को बेटा। आज याडी भी एक लोटा पाणी देखतो याडी कोनी तू जान भरन पी ल कन केरी को बेटी। आज अतरा एक एक माती मोट आज एक 50, 60, 60, 70, 70 वर्षे डोकरा भी एक एक नायक आज सरपंचुल कतराई को एक टांडेरो एक ग्राम पंचायतीर एक सरपंचुल आज मार बोले प्रे, आज मार वाते प्रे, माळा घालताणी सीएम भगवानेर भक्ती करताणी जो 40 दिन भक्ति कर रहे थे, कन कतो हमारे माई भी भगवान ये जन्म हमें काय दिनो छी, ये गोर जन्म मा हमें ये समाज हमार काई पुण्य ही भी है भगवान जरा हमें जन्म दिनो भी इसके ताणी अन मसेन केतो हनरो छूं। कसे केतो ये जागा पर है, बापू को तो अभाल बापू को, दुर्गादास बापू, वो पचेर वातू, और अंग बापू ना तो नायकेन माला मत सजन आपणा बालू नायकेन माला, पाणी खुटगो, पाणी मंगाताणी 5 किलो घी घालदिने, पाच घी कुटगो। जना बापूर एम को, भजू महाराज, घी लानी के लागो। बापू, म तो घी गोको कोनी, घी तो मर जेनी म कोनी, घी लाय तारज हाते मा देना कोचू। हानु केतेरी, अरे पाणी ला के लागो पाणी। पद आपणा केव डगरगो के? अभाले, आपणा बालनगरेरो मार भाई, जको मार मोट बापेन वो खायेन डगरगे छे। तो डोकरा छे, कोई पुजारी छे, वो भरला तणी दिनो, तो लान होम लगायो तो होम आतरी ऊंचाई पाणी ती। ये जागा पर है। मार गोटू गावडी वेती, दी गावडी लीदो तो म। ये बालू नायकेर भिया करती दी गावडी लायो तो एक वे पडी, दी मलका वे पडी, एक गावडी वेच कोनी, गोटूच वेती। अन बापून को, बापू के लागो, बगर गावडी घरे के लागो, पाणी पिये तो दलिद्र वे जास के दिनो ना। माई रेताणी को वो रांग मार के दी गावडी वेच नाको तो गावडी चरावळो छे के केड़ा मारे लागो के। जेर पछ बापून को ना दी गावडी लायो, दी गावडी, एक गावडी वेती रे, एक गावडी गोटूच रे। पण ऊच गावडी, म बापून रे को, बापू एक गावडी मार गोटू छे, म को बापू का, हा, वो लिंबू ला दी, लिंबू ला के लागो। म लाताणी लिंबू दिनो, वो लिंबू लगे घाल दे गावडी वे पड़च के दिनो। ई खोटी बात कोनी, ई समय आता ये भगवान ये जागा पर नीला दिते जको छे। मार भिया इदे चाय बेचरो जेन, वजे मार भिया रामणा वेतो, ओन मार मनक्या ले जान घाली माई कोनी, ले जान वो गोटू गावडी आपटी कोनी जो आतोज लिंबू खादी, अन 25 दाड़े मा के गावडी केडी देना की छे जागा पर। भंदाई कोनी, 9 महीना रसगो गावडी, 25 दाड़े मा केडी वेगी, ओड़ो कोनी काढी, काईच कोनी काढी, अन ओर पछ ओड़ो काढी छे। तू ये रामराव बापू जना ये जागा ना, 2 एकर जागा, तमार सेर आसर, तम सेर नीलारो, तम सेर ताणी, म काई करो तू रामराव बापूर, वो त चंदन कीदे कोण, बापूर असर रच, वो केरी देनी, वो सात घुड़िया भरताणी माई जमी मा घाल दिने ती, अन म जाताणी लढाई मार ली दिनो तो। बापू शिकेती, बापू न दसतो, म आताच मर जाऊ छु, मको रामराव बापू मसाणे घर आताच मर जाऊ छु। मन देणो छे, कारण कदना पछ माने निकेताणी, खाट पोताणी, लोटा मा घालताणी, अन देवेले अभी भी छे, थोडा बहुत घाल दिनो तू, थोडा दुकाने नुच छे, लोटा। वो मंदिर भांगे उंदाड़े हेड घाली उनके ताणी। जको बापून वो तेरी लाताणी म, अन वो 2 एकर जमीन लेताणी, ओन आश्रम मा आसू, बापूर आश्रम मा आसू, ओन कर दिनो छु, अत नीला त कळो जेर घाली, येन रामराव महाराज भोजू नीला आश्रम के ताणी, अन नामकरण करताणी वो आश्रम मा प्रतिष्ठा देनी छे। तम कुणी भी वो आश्रम में तम से मदद करनो, कसेन कन कतो मन है सो को धन नहीं, धन है सो को मन नहीं, जसो वेरो छे, कसेन कतो मार कन थोड़ा धन कम छे। मन तो ये समाजन घणो मांग ले जाणो के तणी मार मनेरो घणो इच्छा छे, मार दीद रूम छे, चार आदमी बेसे नी। दीद रूम छे, मारो रूम घर बंधारो कोनी, ईज मारो घर, ईज मारो सरगम, ईज मारो रामराव बापूरो मठा के जाके ले मैं बेटो हो तो जेर घाली को घणो मोटो कार्य करेरो छे। और ये तो आपण छोत्राऊ सदवारो जेने, ये छोत्राऊ ने फरक कतराई भी रेते, 1000 आदमी भी रेते, हंदन बनानो, हंदन एक पंडित बनानो, जो हंदन बनाया वासु एक ध्यान मंदिर, हंदन सदुषी के शिक्षणे वासु, वो करनो के ताणे मनी करताणे, वो बनानो, फरक डॉक्टर वासु, अनाथ पिल्ललेने भी, वो आश्रम बनानो करे 500 कामाल से लगताणी काल रजिस्टर करारे छा, कर राखे छा, जेर घाली तमेन भी, तमार भी साकारम रेड़ो, तमार मदद मन कना रिये, मार जिंदगी रजे ताणी तमार ये समाज वासु, तमार वासु म काम करियो, तमारज वासु तमन मम मरियो तोय तमारज वासु न बच्चो तोय तमारज वासु, ये समाज वासु के ताणी म कितो हूँ। जय सेवालाल।